ज्वजलपा। सदां थें झीगु नेपाः च्यानल टेलिभिजनसं छिकपिन्त लसकुस यानाच्वना ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अवश्य नं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम खः। सदां थें जि खः छिकपिनि पासा, सदां हे पासा, नुगः दुने पासा जि खः शैलेन्द्र शाक्य। छिकपिन्सं म्हस्यू ख्वाः, न्यनाच्वंगु सः छिकपिन्त चुलिंचू याः वया। अले व याये दयाः जिपिं थ्व टेलिभिजन आपालं लय्ताःगु नं दु। छिकपिन्सं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम मार्फत थीथी कलाकार, थीथी व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा न्यनाच्वनादीगु दु, स्वयाच्वनादीगु दु। व कथं छिकपिन्सं थःथःगु खँ नं कनाच्वनादीगु दु। छिकपिन्त नुगलय् थ्यू मथ्यू खँ धयाच्वनादीगु दु। उकिया लागि यक्व सुभाय् देछानाच्वना। थ्व हे झ्वलय् थौं नं छम्ह पाहां दी। तर वय्कः पाहां सु खः ले सा? गुम्ह पाहांया म्हसीका नं यक्व झीसं बीमाःगु मखुत, छाय्कि वय्कलं नेपाल भाषाया टेलि संकिपा या नेवाः थ्व संकिपातय् आपालं म्हितादीगु दु। वय्कलं दकलय् न्हापां म्हितादीगु ग्वखुन नेवाः संकिपा, उकी खः गुकी ग्वंगः खुया नइम्ह, उकी म्हितादीगु खः। उपाखें वय्कःया न्ह्याकेज्या जूगु खःसा वय्कलं चाहिँ थथे नं जुइ फु दबू प्याखं, अथे दीपक नांया दबू प्याखनय् वय्कलं म्हितादीगु दु। वय्कः कलाकार सु खः ले सा? अवश्य वय्कः वरिष्ठ कलाकार खः, प्रभात कुमार खेँ। वय्कःयात लसकुस यायेगु जुइ, छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय् छितः नं। थुगु छिगु म्हसीका ताल ताःगः, तर जिं बःचाकलं बिया। ठीक छ। थ्व नेवाः संकिपातय् छिगु यक्व योगदान दयाच्वंगु नं दु। तर दकलय् न्हापां धाये, छिगु अवस्था गय् च्वं? छि थ्व मिखाया अपरेसन धकाः धाःगु न्यना, थ्व गथे जुयाच्वंगु दु छि? ए, थ्व मिखाया अपरेसन ला जि 6 महिना दैन चाहिँ अपरेसन यानु, मोतियाबिन्दु दया चाहिँ अपरेसन यानु। आः चाहिँ थौं फलोअपया लागि चाहिँ वनेमानि, थौं चाहिँ सःतातःगु दु, भति चाहिँ प्रब्लम पिहां वःगु थें च्वना का। झी थ्व संकिपातय् म्हितेबलय् थुगु छिगु थीथी अफरत वयाच्वंगु दइ, थ्व अपरेसन यानाः छुं भचा लिज्याःगु ला अवश्य दइ, छुं मछिं अथे? व थुकिं गय् जुल का धाःसा, गुलि नं संकिपाय् द चाहिँ अफर वल, जिं म्हितूगु 6 महिना न्ह्यः खः। आः ला चाहिँ थ्व चाहिँ थःगु मिखायागु प्रब्लम यानाः चाहिँ भतिचा चाहिँ ज्या चाहिँ लिछ्यानाच्वना का। छाय् धाःसा स्टडी याये माल, मखु ला डायलग्स त स्वये माल, भतिचा द चाहिँ प्रब्लम दु जुया। आः त छुं समय लिपा ला हानं जुइ। मदिक्क न्ह्याइ। मदिक्क न्ह्याइ न्ह्याइगु होला धन्दा गरी। थ्व दुने छि धायेगु खःसा नेपाल विद्युत प्राधिकरणय् 40 दँ तक जागिर नयादीम्ह व्यक्तित्व। हजुर, हजुर। व मदिक्क उखें थुखें छेँय् छेँय् पतिं थ्यंम्ह गु मिटर रिड यायेगु झ्वलय्। धयां साध्य मजू का। तर व गु लिमलाक जू इलय् आः छि रिटायर्ड लाइफ खः। हजुर। व ज्या याये न्ह्याइपुसे कि रिटायर्ड लाइफ न्ह्याइपुसे? दल ज्या याये न्ह्याइपुसे का स्व रे। गय् जुल का धाःसा 40 वर्ष नोकरी यानु खला। अब ब्रेनय् ला वया वया च्वनी, मंसाय् नं जि चाहिँ मिटर रिडिङ याये वनाच्वने हो का। एकदम जुन न्हापायापट्टि व जुन याना वयाच्वनुपट्टि, रिडिङ याना वयाच्वनुपट्टि तसकं हे द चाहिँ सम्झना दु का। अब उकिं याना चाहिँ द चाहिँ गय् धाःसा न्हापा जि प्राधिकरणय् नोकरी याना नं जि ला चाहिँ अब फिल्डया ज्या खः। थौं एक कन्हय् ज्या याःसां जिल, 2-3 घण्टा ज्या याःसां सिधइ, अले अय्‌जुया चाहिँ सुटिङ याना चाहिँ यक्व टाइम चाहिँ दु का द। अय्‌जुया चाहिँ बांलाक न्ह्याना वयाच्वंगु। तर रिटायर लाइफ अप्वः छिसं थ्व संकिपातय् ई बियादी फत। यक्व हे का, व ला न्हापा भतिचा कम व आः धइगु चाहिँ एकदम लेजर टाइम का, छुं हे मरु। अले न्ह्याम्हसिनं न्ह्यागु धाःसां चाहिँ दुने फुर्सद हे फुर्सद का, छु याये। अय्‌नं चाहिँ फुर्सद का धया नं गय् का धाःसां छेँय् बिरामी नं दु जि मिसेस। व हिसाबं चाहिँ भतिचा अन छेँ नं स्वयेमाःगु जुया नं भतिचा जक। तर व छगू हिसाबं चाहिँ आः जागिर रिटायर लाइफ जूसां नं छिगु न्हापा गु ज्या यानाः चाहिँ तलब वयेमाःगु खः, उइसां छुं बचिसां ला वइगु जुल। तर व किसिमं सञ्चय कोषपाखें छितः अःपुयाच्वनी, व किसिमं ला खइनि। बच्छि धइगु गय् धाःसा जि पुरा जब यानागु जुल, 40 वर्ष जब यानागु जुल। अनं लिपा चाहिँ जिमित चाहिँ 100% स्यालेरी गुलि दु, उलि तुं जि चाहिँ पेन्सन नं दु का। खला न्हापा जागिर नइबलय् 255 तलब। आः पेन्सन करिब 40,000 वः का। 40,000 वःसां नं छेँय् बिरामीत 30,000 माःगु मन्थली। 10,000 वया जीवन तुं न्यानाच्वनागु समस्या ला समस्या दु। थ्व हे थ्व गु मिटर रिड यायेगु झ्वलय् छकः खँ ल्हाये, गु विद्युत प्राधिकरणय् न्हापाया जब ला नयादी धुंकल, आः रिटायर लाइफ खःसां व इलय् छिसं गु नाटकय् म्हितादीगु इलय् छि छेँय् छेँय् पतिं थ्यनीबलय् छगू न्ह्याइपुगु खँ दइ नि, गु छितः नाटकय् खनाच्वनी मनूतय्सं, ए, फलानाम्ह ला झीथाय् मिटर रिड याः वल नि, फलाना मनू झीथाय् छेँय् वल नि, व नाप थौं खँ ल्हाना, या व नाप खँ छुं अथे लुमं न्ह्याइपु? लुमं न्ह्याइपु च्वं ला गय् धाःसा, एक त छेँय् छेँय् ध्यबा पुले म्वाय्क स्वये दु हला, नेवाः संकिपात। व हिसाबं चाहिँ तिनि फुक्कसियां एक त चाहिँ छेँय् छेँय् चाःहिले जुल, मस्यू जुल। अर्को चाहिँ हानं चाहिँ इमिसं चाहिँ गन खनाच्वंगु ज्या न्ह्याथाय् नं वंसां नं भतिचा स्वइ नजरय् भतिचा मेथें च्वं छु, ए, म्हस्यू थें तुं च्वं, नुगःयात भतिचा अप्ठ्यारो थें तुं। द चाहिँ मस्त जूगु। जिं मंगलबजारंनिसें लगनखेल तक वनेबलय् करिब चाहिँ 20-25 जवान द चाहिँ न्ह्यला वनी। आ, सु खः गय् खः नं धाये फइ मखु, तर गय् धाःसा इमिगु लागि जिं छुं योगदान यानागु दु थें तुं द चाहिँ महसुस जुयाच्वंगु दु का। छकः गय् जुल का धाःसा, अब लय्‌लय् नं तरकारी मि वइपिं चाहिँ दुने खय् नितुं खनी। व साग आयो, साग आयो धकाः छेँय् छेँय् वइगु। अले जि खनीसाथ कें चाहिँ स्वयाच्वन का। भाइ, भाइलाई टिभीमा देख्छु है म धकाः ला। आ, इमिसं तक वासिनाच्वंगु का ला। धाःसा वय्‌कःपिन्सं नेवाः संकिपा स्वयाः व किसिमं धाःगु दु छितः। संकिपा स्वयाः नं खः, अप्वः यानाः चाहिँ गामय् गामय् चाहिँ नेवाः भाय् ल्हाइ मखु। खय् भाय् ल्हाःसां नं गुलिं गुलिं चाहिँ थःगु हिसाबं नं चाहिँ दुनेगु भाय् ला ल्हानाच्वनी नि। गुलिं गुलिं चाहिँ व चाहिँ फेस एक्सप्रेसन नं सियाच्वनी खः। याना तानि व हिसाबं नं अले ख्वाः ला खन नि, न्ह्यागु भाय् ल्हाःसां नं थ्व मनू ला खः धइगु चिज इमिसं चाहिँ वासिना तइ खनी का नि। यक्व जिं महसुस याना का थें। धाःसा व चाहिँ छगू ल्वःमंके मफुगु खँ। ल्वःमंके मफुगु का, अवश्य का ला। आः मेगु थ्व धाय्‌क थें न्हाचः धाःथें छिं थ्यंमथ्यं छिगु 30गुलिं मल्याक छिगु संकिपा दये धुंकल। हजुर, हजुर, हजुर। उगु थीथी म्हितादीगु दु। व झ्वलय् अप्वः यानाः छिगु वरिष्ठ धायेबलय् गय् कि हिरोया बौ या हिरोइनया बौ या छु दाजु या कका या पाजु छु जुयाच्वंगु दु। उकिं भचा बिस्कंया अभिनय छिसं छु यानादीगु दु? जिं हाकनं धाःगु हिसाबं 23, 24, 25 वटा वने धुंकल, संकिपा फुक्कं सिरियल याना। उकी नं थः सन्तान खः, फुक्कं ला माया वयावनी सकल, व बांलाः बांमलाः थें तुं मखु कि, भतिचा थुके मगाः थें तुं महसुस जू। उकी मध्ये द चाहिँ रागमी। रागमी धाइबलय् झी नारायणदेव प्रधान तता नाप चाहिँ म्हितातयागु, जोडी ज्या म्हितातयागु। एकदम छापय् का द, त्वःते फइ मखु, निम्ह काय्‌पिं अंश काः वइ छेँय्, अंश इनाबी, विरक्त जुयाः का छु याये वा। आ, थुमिसं ला झीत छुं मयाः, नु झी निम्ह पिहां वने धकाः धयाः चाहिँ विरक्त जुइगु का, टेन्सन जुइगु का, अजावति चाहिँ वय्‌कः नाप म्हितू, वय्‌कः नाप निगू स्वंगू प्याखनय् म्हिता। तसकं द चाहिँ दुने माया याः का दुने, ततां चाहिँ ततां योपति छगू चाहिँ दुने, द व प्रेरणाया स्रोत द चाहिँ दुने दयाच्वंगु। न्ह्याबलें चाहिँ दुने प्रभात न्हापा थें मखु छ। तसकं तसकं बांलाये धुंकल, स्यलाये धुंकल छ धकाः ढाढस ब्यू छु। ल्वःमंके फइ मखु वय्‌कःपिन्त ले। थ्व दुने, थ्व ला थुके नं बौया भूमिका हे जुल, थ्व मस्तय्‌सं सम्पत्ति खँय् धाःगु जुल। तर धायेत छु धाःसा, थ्व मांबौसें भचा अलग अभिनय, गथे कि न्हाचः छिसं अफ एयरय् धयादीगु कथं अर्धपागल नं म्हितादीगु धयादिल। व गज्याःगु खः व? अर्धपागल थ्व ट्र्यापया विषयलय् जिं खँ ल्हाये माली थुके ला। ट्र्यापय् थःगु परिवार, काय् छम्ह दइ, मिसेस जिल, छेँ डोजरं भत्के यानाबियो, नगरपालिका वया भत्के यानाबियो। आ, छुं हे मरु, दिन दुखी, छुं हे मरु, नयेत मगाः टाइमय्। अय्‌जुयाः चाहिँ अब भत्के यानाबी धुंकल ला व मनू विक्षिप्त जुइ नि। छुं हे याये फइ मखु, विक्षिप्त जुइ। आ, भौ जुइम्ह नं चाहिँ अज्याः अवस्था जुयाः चाहिँ काय्‌यात त्वःता वन, काय् नं चाहिँ वँय् थें तुं जुयाः वन। छु याये वा, अज्याः अवस्था धकाः धयाः व छु धाइ, अर्ध पागलय् का दुने एकदम हे ज्ञान पुस्वं हिसाबं चाहिँ। जिं चाहिँ उके चाहिँ यानु, आ, सायद अज्याःगु रोल ला जिं मयाना नि। तर गय् जुइ धइगु हिसाबं चाहिँ आ थ्व ला ट्र्याप चाहिँ कमिङ सुन आ यायेत सनाच्वनागु दु। अथें तुं मेगु चाहिँ जिगु चाहिँ एक्सन कट धाःगु ति ला उके नं चाहिँ दुने कलाकारपिन्सं डाइरेक्टरत सुटिङ याइबलय् झ्वलय् टाइमय् मवया बिल ला चाहिँ गज्याःगु दुःख जुइ धाःगु ति। व किसिमं कहानी। एक्सन कट धइगु चिज, अथे जि हे डाइरेक्टर जुयाः म्हितू का। अब उके ला ह्वान्तां सुरु वा एकदम यान त्यान याना चाहिँ याये माः मखु ला, एक्सन कट या दुनियाँ छिना टाइमय् मवया दुनियाँ याये माः। जि ला जा याये मखु, जि न्हीके मफु धइम्ह ति जि। न्हीके मफु, जि द अप्ठ्यारो द। द रोना रोना जक या, न्हीके मफु धकाः याना। मखु, छं छकः याना स्व। ज्यू, ज्यू। याना स्व, ज्यू, ज्यू थें च्वना वल दु नि। बांलाः थें तुं च्वना वल, ज्यू थें तुं च्वना चाहिँ, व छगू नं जि अथे याना याना कि क्यारेक्टर रोल ला जिं याना। न्हाचः थ्व वय् छकः खँ लिसे कायेगु अर्ध पागलया खँ। आ, खय्‌त ला मां अबु जुयाः म्हितेगु किसिमं अभिनय यायेगु सायद भचा अःपुइ फुगु कलाकारतय् जुयाच्वंगु हुनि। तर थ्व अर्ध पागलया ला छिसं स्पेशल छुं ट्रेनिङ या छुं तालिम छुं अथे कयातयागु दु कि अभिनयपाखें? इपिं अथे जुइ गथे धकाः धयाः ला जिं चाहिँ ताइलिम ला गनं मकया, मखु ला। अले झीसं चाहिँ दुने संकिपा स्वस्वं दुने दिग्गज दिग्गजपिं, लिजेन्डपिं चाहिँ कलाकारपिन्सं गथे यानाः चाहिँ पागल जुइ। पागल जुइबलय्, टर्न बोर्ड जुइबलय्, वं फेस एक्सप्रेसन गथे यानाः तइ। गथे यानाः तइ। कयाः इमिगु चाहिँ झीसं चाहिँ दुने नाला कयागु का। व वास्तवय् चाहिँ व हिसाबं द चाहिँ याये फु थें च्वना वःगु दुने वय्‌कः। जिं ट्रेनिङ गनं मकया जिं। धाःसा छि नेपाल भाषा ख्यलय् जुइत चाहिँ तालिम चाहिँ काये म्वाःगु जुल सा? तालिम काये म्वाःगु पति मखु, बेसिकली धाःसा जिं धायेधुन छु धाःसा, अभिनय धइगु चिज ट्रेनिङ कायेगु चिज मखु का। जिं न्हापा नं जिं छता नाल जिं धयागु दु। छाय् अभिनय धइगु चिज ट्रेनिङ कायेगु मकसद थाय् थासय् उकिसं तालिम कायेगु चाय्‌कातःगु दु, व छाय् व ला छुं अब इमिगु पति थःगु पति अब बेसिकली नलेजया हिसाबं छु हिसाबं काइ, जिगु हिसाबं चाहिँ एक्टिङ धइगु चिज ला आत्मानिसें वये माःगु का दुने। लाना काये माः। लाना काये माः, अन वना, ब्वना च्वना, थथे या, यसरी हेर्ने, त्यसरी हेर्ने, यसरी मुख हान्ने, यान त्यान धइगु चिज मखु, आत्मानिसें वये माःगु दुने। आ, जिं पागल जुइ माः, जिं पागल जुइ गथे याना याये का? व हिसाबं चाहिँ थ्व गु हाकनं छि पागलया खँ पिहां वये। छिसं उकिया लागि गु अभिनय यायेगु लागि गु जुल, छन्हु न्ह्यः छिसं गय् छि न्ह्यइपुगु खँ पिहां वनी, बहनी न्हाय्‌कं स्वया, या थः परिवारपिं न्ह्यःने तय्‌काः जिं थ्व थः आःयागुलिं थथे याना म्हितेनु, छकः स्व, या थःम्हं न्हाय्‌कं स्वया याना गय् याना यानादिया छिसं? व ला जिं याना, जिं दुने चाहिँ स्क्रिप्ट थःके दइ। अले उके गुलि तक दुहां वने हो। गय् याना याये वा जिं धकाः उके हानं यात, न्हाय्‌कं न्ह्यःने तल, थय्‌क स्वल, थ्व ढिस मिले मजुल। हानं यात, अले मोबाइलय् चाहिँ थःगु डायलग चाहिँ टेप यात, स्वल, हानं भतिचा मगाः थें हानं यात, अय् जक याना सनाच्वंगु जि थ्व। डायलग न्ववानाच्वनेगु का। आ, न्हाय्‌कनय् धइगु चिज, व ला, अप्वः याना चाहिँ जिं चाहिँ थः हावभावलय् असिं या, न्हाय्‌कनय् स्वल, डाइरेक्ट न्हाय्‌कनय्, न्हाय्‌कनय् जक जुयाच्वन। आ, उखें थुखें ला याये माल। आ, उखें थुखें याये ला न्हाय्‌कं ला खनी मखु। तर न्हाय्‌कनय् नं याना, मयाना ति चिज मखु। तर छगू धायेगु खःसा छिगु किसिमं सुयुगु मछि थ्यं मथ्यं, उलि तक थ्यनेगु ला, उकथं म्युजिक भिडियो नं म्हितादीगु दु। दकलय् लिपा छिसं म्युजिक भिडियो डाइरेक्सन नं यानादीगु दु। हजुर। थ्व संकिपा ख्यलय् गु किसिमं छिगु योगदान दयाच्वंगु दु। तसकं च्वछाये बहःजू, बांलाः जू। तर दइने अथे खःसां तबि जि नेपाल भाषा ख्यलय् अझ नं यक्व याये ल्यं दनि। भचा जिं अझ नं बिस्कं कथं याये मन दु। व बिस्कं कथं छुं अथे दु? बिस्कं कथं याये ला यक्व हे मन दु, टाइम हिसाबं दुने, आ, गय् धाःसा, आ, संकिपा सनाच्वंच्वं द चाहिँ दु निर्देशन याये मास्ति वल का दुने। व हिसाबं जिं हुन चाहिँ टंकराज शाक्य पासायागु जिं चाहिँ थःम्हं तुं निर्देशन याना, हात चाहिँ थः हिसाबं पासाभाइपिनि ग्वाहालि ला दु। याना याना लिपा चाहिँ थः हिसाबं चाहिँ थ्व संकिपाया झ्वलय् जुल, झी साहित्य च्वछाय् जुल, अजावलय् जुल, थःम्हं चाहिँ फु ग्वाहालि यानाच्वनागु दु। धाःसा छि चाहिँ भविष्य अझ नं संकिपा निर्देशन याये मन दु? मन दु छु, न्हापा जिं चाहिँ म्हितु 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 चाहिँ गथे याना निर्देशन याइ धइगु स्वयाच्वनागु छु। ए, थ्व थन थाय्, ए रे, स्व, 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 ए, थाकु मखु खनी धकाः ला। थःम्हं यायेबलय् स्यू दु खनी दुने, गुलि तक थाकु धकाः रे याये। याला, याला। तर छगू मेगु धाये, गथे कि थ्व नेपाल भाषा ख्यलय् गु रूपं मनूतय्‌सं योगदान बियाच्वनी, गु रूपं ई बियाः थुके म्हिताच्वंगु खने दु। तर अझ नं धायेगु याये कि झी नेवाः ख्यः अझ नं प्रोफेसनल मजूनि। अझ नं व किसिमं चाहिँ झीत गु रूपं जुइमाः छगू लुमधन धकाः धाइ, व धात्थें खः ला? खः हे खः नि, आ, छु याये, आ, म्हि जक म्हितेगु ध्यबा काये मखं, म्हि जक म्हितेगु दरिद्र अथें तुं, छुं याये फुगु मखु, सुटिङ याये चसि चसि चाहिँ अछि दुःख सीमाः। ध्यबा धइगु चिज ला बी, जिउसां त दया मरु छु बांलाक। नेवाः ख्यलय् बी हे मखु, अले गथे याना प्रोफेसनल जुइ सा। फइ हे मखु नि। आ जिं स्व, गय् धाःसा आ उके जिपिं टिकाथली सुटिङ याःगुलिं शनिबार सः तूगु, उके चाहिँ पासापिं नं दु। सः तूगुलिं चाहिँ शनिबार सः तूबलय् पाः वःबलय् ला 3 बजे ग्वंगः हाःबलय् तिनि पाः वल का। दुःख ला यक्व यक्व याना का। तर व सीक सीक हानं छाय् उके? नसा खः, नसा खः, नसा खः। नसा थ्व ला त्वःते फइ मखु। छाय् व नसा खः धकाः सीकाः फाइदा उठायेगु खः ला कि? वय्‌कःपिन्सं लवा काल नि वय्‌कःपिन्सं ला। फाइदा ला जिउपाखें उठे यानाच्वन का। वय् धायेत वय्‌कःपिन्सं। जिउपाखें उठे यानाच्वन। आ, इमिसं फाइदा उठे यानाच्वन, थः चाहिँ जाँको तया का। अय् नं त्वःते फुगु मखु, छु याये वा। आ, थःम्हं दय्‌केबलय् जिं अब स्वये का। ना याये रे चिज। छगू तसकं नुगलय् तिकमिगु खँ धइल। छि नापया मेमेगु खँ ल्हाःबलय् छि हाकनं ल्याय् दनि। नाप नापं छि अबुजु नं स्वयं छम्ह नांजाःम्ह साहित्यकार, हजुर, हजुर। व कथं खत। व थीथी खँ झी हाकनं खँ ल्हायेगु जुइ, झी ज्याझ्वःस पलख दिपाः कायेगु ई वये धुंकल। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं ज्याझ्वःपाखें छम्ह वरिष्ठ कलाकार, नेपाल भाषा ख्यलय् आपालं म्हितादी धुंकूम्ह कलाकार छिकपिं नाप न्ह्यःने तेजु याः वयाच्वनादीगु दु। वय्कः नाप खँल्हाबल्हा स्वयाच्वनादीगु दु। वय्कः कलाकार खः, वरिष्ठ कलाकार प्रभात कुमार खेँ। वय्कः नाप खँल्हाबल्हा हाकनं यायेगु जुइ, आः पलख दिपाः काये। स्वकुमि भाजु मय्जुपिं, दिपाः लिपा लसकुस यानाच्वना छिकपिन्त हाकनं छकः झीगु नेपाः च्यानल टेलिभिजनस। अले थौं ज्याझ्वःस छम्ह हनेबहःम्ह, छम्ह नांजाःम्ह, छम्ह वरिष्ठ कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कः कलाकार भाजु खः प्रभात कुमार खेँ। वय्कः नाप खँल्हाबल्हा हाकनं यायेत्यंगु दु, छितः लसकुस यानाच्वना। लसकुस यानाच्वना। न्हाचः झी थ्व नेवाः संकिपाया विषयलय् थीथी खँ झी ल्हाना। तर थ्व खँ ल्हायेगु झ्वलय् थः अबुजुयात गुकथं लुमंकादी, वय्कः छम्ह साहित्यकार, छम्ह वय्कः नं कलाकार खः धाःगु न्यने दु, वय्कःयात गुकथं म्हसीकादी छिसं? बाःयात लुमंकेगु हिसाबं बाः चाहिँ साहित्यकार खः, छम्ह चाहिँ बाँसुरी वादक नं खः। अले बाःया जुन किताब नं बाःनं च्वयादीगु दु, उकी चाहिँ दीपक धाःगु किताब छगू, अले पथिक धाःगु। मेगु नं चाहिँ च्वयातःगु दु, लिपि ला दु, जिं मुंका तयागु दु, सायद आः लिपा चाहिँ जिं हे पिकायेगु जुइ का। वय्कः अबुजुया नां छु जुल? बाःयागु नां रामकुमार खेँ। धाइले वय्कलं छुं किसिमं धाःसा थ्व संगीतय् नुगः क्वसाः जुया जुल, हजुर। साहित्यय् नं नुगः क्वसाः खनेदत। हजुर। तर थ्व झी प्याखं म्वः म्हितेगु या अभिनय यायेगु ख्यलय् वय्कलं म्हितादीगु दु वय्कलं नं? बाःनं न्हापा दीपकय् थः हे दीपक जुयाः म्हितादीगु का। उबलय् गय् धाःसा जिमि बाःया मां जिमि बजय् उइँ जुयाः मदुगु का। ए, धात्थें? धात्थें उइँ जुयाः मदुगु। अले लास जलायात म्हय् ध्यबा हे मदु का, 5 दां मदु का। उ अवस्थाय् चाहिँ अले लिक्क च्वंम्ह चाहिँ टोलय् छम्ह चाहिँ व तुसिं गुरुजु धाःम्ह गुरुजु छम्ह दु। वय्कलं द चाहिँ धयादीगु बाःया मां मदुबलय् थथे थथे जुल धकाः धया। व लास च्याकीगु व सिनय् चाहिँ बाःनं चाहिँ दबुली क्यंगु दु का। थौं गन वनेमाः द थन त्वःताः खिउँसे बुलुगु जगतय् गथे च्वने फइगु याकःचा थन छि हे जितः मदय्का धाःगु ति म्ये हां हां बाःनं म्ये हां हां लास च्याकु च्याकुं, च्याकु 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 च्याकुं व अभिनय यानादीगु दु का बाःनं। दबुली यानादीगु। दबुली स्टेजय् चाहिँ चिता दय्का। ए। अले बाःनं व हिसाबं चाहिँ यानादीगु दु। बाःया योगदान ला गुबलें ल्वःमंके फइ मखु नि। छि बाःनाप गु अभिनय खँ मेगुपाखें न्यनादिल, तर स्वयं थःम्हं बाःया अभिनय स्वयादी खँ? बाःनं, बाःया अभिनय ला जिं स्वये मखं। छाय्धाःसा जि मचा मचाबलय् दय्कादीगु जुइ। तर बाःनं चाहिँ दबुली नाटक चाहिँ खः प्याखं चाहिँ बाःनं चाहिँ स्यनादी, जिमित नं स्यं। जस्तै थथे नं जुइ फु, किजा युपति जुल। किजा युपतिलय् नं बाःनं चाहिँ स्यनादिल। दीपकय् नं बाःनं न्ह्यःने च्वना चाहिँ दुने। पुरा चाहिँ डाक्टर युवा। धाइले थः अबुजुपाखें चाहिँ सय्केगु ह्वःताः चाहिँ चूलाःगु जुल। यक्व हे का, जिं ला यक्व हे चूलाका का। धाइले थः अबुजुपाखें चाहिँ छिगु अभिनय चाहिँ स्वयादी खं कि मखं ले? बाःनं जिगु अभिनय 67 सालय् बाः चाहिँ मदि। अय्नं चाहिँ निगू प्यंगू जिगु चाहिँ अभिनय अब स्टेज उपडेल खँ हे खँ बाःनं चाहिँ स्वयादी। मेमेगु चाहिँ अपाय्चं चाहिँ स्वये मलाःम्ह बाः चाहिँ मन्त का। धाइबलय् आः छिगु थ्व बाःयागु प्याहां सफू पथिक, अथे दीपक, सायद मेमेगु नं छुं दये फु। तर थः बाःयागु सफूयात झीसं संकिपा दय्केगु छुं अथे ग्वसाः छुं मदु अथे? पथिक धाःगु बाःयागु ति जिमिसं सिरियल दय्कूगु दु का। पथिक धाःगु ति सिरियल दय्कूगु, उकी चाहिँ सुरेश स्थापितं चाहिँ निर्देशन यानाः चाहिँ दय्कूगु चाहिँ युट्युबय् दु। पथिक धाःगु ति फुल मुभी हे दु का, उकें तुं झीसं चाहिँ छिना तयेगु दे। आः दीपक न्हापा खः प्याखं दय्‌काः नं, आः व थौंकन्हय् चाहिँ दीपक धइगु पुलांगु व चाहिँ जुयाः भतिचा दय्‌के थाकुइ ला धकाः धयाच्वन मनूतय्‌सं। तर पथिक ला जिमिसं थःम्हं दय्‌का। व पथिक चाहिँ खास गज्याःगु व बाखं खः? पथिक गय् धाःसा, पथिक नं छगू बाःया कहानी उके चाहिँ ल्वाःगु जुया। चिर्मां दइ छेँ, चिर्मांया प्रथा जुन व चाहिँ दु नि, दुष्टता स्वये मफयाः चाहिँ विदेशय् वनीगु का। विदेशय् वनाः चाहिँ लिहां वइ, लिहां वइबलय् थुकी चाहिँ चिर्मांम्ह मदइ। चिर्मांम्ह मदइ, चिर्मांया हानं एकदम हे कर कर कच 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 अजाः चाहिँ स्वये मफयाः थुकी हानं प्रेमिका नाप अथे जुइ जुल, इमिगु चाहिँ प्रेमालाप अय्‌जा जुया च्वं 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 वइत नं त्वःता चाहिँ, आः थ्व थासय् जि च्वनाः चाहिँ छु याये, जि ला वने धकाः धया। हानं चाहिँ डाँडापाहाडय् याना च्वं चाहिँ लिहां वनीगु। लास्ट एन्डिङ चाहिँ छेँ लिहां वयाः नं मफया, अले उखें तुं वनीगु। थ्व चाहिँ मार्मिक का, मार्मिक जुल। बाःनं गु च्वयादीगु बाखनय् छिसं व छुं खँ कनादिल, उकें यक्व सुभाय् देछानाच्वना। त झ्वलय् दकलय् न्हापां छिसं थ्व नेपाल भाषा ख्यलय् म्हितादीगु चाहिँ गोखुन, व गुंगःखुया नइम्ह धकाः धयादिल। हजुर। थुके गय् यानाः ह्वःताः चूलाःगु खः ले सा? उके गय् धाःसा पुल्चोकय् च्वंम्ह सानमान महर्जन नं खँ छुयाहल, अले लिपा मेम्ह चाहिँ नां भतिचा द चाहिँ कन्फ्युज जुल। अले उके पूजा शाही धाःम्ह हिरोइन का, पूजा शाही। अले भीमसेन रिसाल पासा नं दु का उके। अले कृष्ण भक्त नं दु। जुजुं खँल्हाबल्हा जुजुं चाहिँ गोखुन छकः चाहिँ म्हे म्हितेगु का। जि हानं दानवीर कर्ण का उके। फुक्कं दान बीम्ह का। नांगा लास्टय् कोट सः जक यानाः त फुक्कं दान बी। थथे सिन त दु। याये न्ह्याल। जिगु फर्स्ट टाइम नं खः। याना स्वये गय् जुइ धकाः धया चाहिँ, गोखुन धकाः धया। गोखुनया अर्थ छु ले धकाः धया ला। गुंगःखुया नइम्ह धकाः धाल। आः उके चाहिँ प्याखनय् चाहिँ सकिबा दुने चाहिँ गुंगःखुया अर्थ ला जिं मखं थें च्वं का ला। अय्‌नं चाहिँ तुं गोखुन चाहिँ जि फर्स्ट का। तर छितः व फर्स्ट गु छगू अफर वल। अबलय् लाक छिसं गय् मनय् खँ वइ नि। जि याये फइ खः कि मखु, या जिं याये फु, या तसकं न्ह्याइ फु खः, या अनेकौं खँ वइ, व छकः खँ कनादी। व ला वयाच्वन, छाय् धाःसा जिं चाहिँ व याना, याये धुंकल, अले लिपा ला चाहिँ अब सेकेन्डय् थःत हानं याये मास्ति वइ नि, नसा ला खः नि व। बिस्तारं जुं, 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 अले लिपा पासापिन्सं नं विश्वास यानाल का धकाः धया। हानं जस्तै जुं, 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 पलाः छिजु याना वया का ले। छिसं व पलाः छिजु छुं खय् भाय् तक छिसं म्हितादीगु दु। अन तक थ्यंगु दु। गथे छिसं थ्व खस भाषा म्हितादीगु, नेपाल भाषा म्हितादीगुलिइ छु पाः खंकादी? सुटिङ याइगु ला व हे खः। हला, अथे हे खः। तर अब खस भाषा चाहिँ दसैँ आःबलय् म्हिता। अब उके म्हितीबलय् गय् धाःसा उके म्हितीबलय् व थुके म्हितीबलय् व थें थें तुं जूसां नं मेथड चाहिँ व थें तुं जूसां नं चाहिँ तुं नि उके भति चाहिँ ध्यबा नं दु, लुँ नं। हानं स्कोप नं व हे खः कि गथे कि प्रोफेसनल खँ। छि नेपाल भाषा उलिमछि म्हितादी धुंकल, तर खस भाषा म्हितादीबलय् नेपाल भाषा गु छितः दुःख जू खः, गु रूपं आःतक नं छिसं व किसिमं खँ कनादी झ्वलय् चाहिँ नि खस भाषा छिसं निगू स्वंगू म्हितादीसां छितः गु वयेमाः वःबलय् छि लुधं। हजुर? लुधं, लुधं जू। लुधं, लुधं। धाइले छितः गु नेपाल भाषा जू व घटना छिसं गु संकिपा दय्कादिल, व लिसा काइ ला? गथे कि मनूतय्त नेपाल भाषा थथे खः, व दुःख, गु स्याःचाः छिसं अथे ला यानादी मखु जुइ नि? मखु, मखु, जिगु चाहिँ, जिगु बानी अथे मरु। श्रद्धा खः, दुने, बार्गेनिङ यायेगु चलन मरु, श्रद्धा खः गुलि। थः हिसाबं छिमित नं अथे छुं मजुइक दनं चाहिँ ठीक जुइक चाहिँ उलि जक ब्यूसा गाः धकाः धायेगु का। छु याये? धाइबलय् छगू धायेमाःसा गथे कि छि नेपाल भाषाया ख्यलय् ताःई नापं म्हिताच्वंगु हिसाबं बाखं ला वये वये जुइफु। भचा अझ नं बिस्कं पहः हे म्हितेत, अझ नं झीसं गु मेमेगु संकिपा झी विभिन्न धेंधें बल्लाखय् वं थें नु, झीत नेवाःया ख्यःयात नं अथे वंके माःसा छिसं वरिष्ठ जूगु नातां गय् यानाः वंसा ज्यू थें च्वं? हजुर। झी थ्व नेपाल भाषाया ख्यःयात गु संकिपा, गथे कि मेमेगु भाय्‌यापिं गु धेंधें बल्लाखय् वनी नि। आः खय्‌त ला झी पिने पिने अमेरिका जूगु गु धेंधें बल्लाः दु संकिपा वनेत वनेत ला थाय् थाकु, तर अथे खःसां नेपालय् नं अय् किसिमं संकिपा धेंधें बल्लाः जुयाच्वंगु दु। तर नेवाःया नं स्पेशल अथे वनेमाःसा छि गय् यानाः वनी, गुकथं वंसा ज्यू थें च्वं? गय् याना वनेगु स्वयां दक्वसिबय् पहिला ला चाहिँ फुक्कं झी संकिपा दय्‌कीपिन्सं सब्जेक्ट पर्फेक्टली जुइमाल स्व। हला, एक त पिने च्वंपिन्सं नाला काये फयेमा। थःगु मौलिकता न्ह्याना, नेपाली मौलिकता पिने चाहिँ क्यने फुगु हिसाबं। पिनेगु नाला ला झीसं मयः। उ हिसाबं मौलिकता हिसाबं याना चाहिँ अज्याःपिं हे दिग्गजपिं, बांबांलाःपिं कलाकारत सेलेक्ट याःलिं बांलाक सेलेक्ट याना चाहिँ याःसा ला छाय् वने मफइ? वने फइ, अवश्य वने फइ। तर दुने न्यनेदुगु कथं गथे कि झी नेपाल भाषा कलाकार तसकं म्हो, गुगु रूपं अभिनय यायेमाःपिं, गुगु एक्टिङ यायेमाःपिं नं भचा सःपिं कम धकाः धाइ। तर थ्व खास वया न्हाचः धाःथें गुगु प्रोफेसनल जुइ मफया या छुं मदया व मनूत कलाकार कम जू खः ला कि, छाय्‌कि अप्वः संकिपातय्, अप्वः म्युजिक भिडियो ख्वाः वया वया ज्वला, वया वया डोर्‍यो जू लिसा का, व ज्या खः ला कि? वया ला जुइ नि। आः पुलांगु हिसाबं चाहिँ आः ल्याय्म्हपट्टि मनू च्वनाच्वनी, बुराम्हय्‌सित सःत याः चाहिँ म्युजिक भिडियो म्हिताच्वनी। मला, छुं हे अछिया भ्यालु हे मरुनि अथे ना। अन वया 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 जक कलाकारत चाहिँ डोर्‍यो जुयाच्वनी, एक्टिङ वया वया का। छुं डेभलप धइगु चिज हे मरु छु। भतिचा गनं नं इमिके चाहिँ भतिचा जिं थथे याःसां अय् जुइ, अय् याःसां थथे जुइ धइगु हिसाबं छुं हे मरु, मिडल मिडल धाल। आः थःत पासापिन्सं फिल्म दय्‌काः मिडल याना त्याना याना चाहिँ छुं म्हिता असिं याना गुबलय् थाहां वइ हो। छि दुने छगू खय्‌त ला थ्व कलाकार नं खः, कलाकार हिसाबं फिल्मय् म्हितादीम्ह नं खः हे खत। हजुर। व ल्याखं छि म्ये नं हालादी। थ्व ले थ्व संगीतय् गय् याना नुगः क्वसाःगु खः संगीतय्? संगीतय् ला जि रत्न बेहोशी दाइत जिं ल्वःमंके फइ मखु का। संगीत ख्यलय् स्टार्टिङ अनसे 35-36 साल अनसे रेडियो नेपालय् द चाहिँ यंकादीगु वय्‌कलं। अले ज्याउलाखेलय् जुद्ध शमशेर दरबारय् जिमि चाहिँ रिहर्सल यायेगु का। अले थुइ चाहिँ ममर गल्ली नं छेँ न्हापा अन च्वनाच्वनादी अन रिहर्सल यायेगु का। अले न्हापा चाहिँ जीवन दबू धइगु दु फुलबारी कार्यक्रम। रेडियो नेपालय्? रेडियो नेपालय् विश्वबल्लभ दाइनं चले यानादीगु का। वले चाहिँ फुलबारी कार्यक्रमय् चाहिँ जिं सिंगल छपु अले रत्न दाइ नाप स्वपु याना प्यपु ति म्ये जिं चाहिँ हालागु दु का। ए। उबलय् चाहिँ फुलबारी कार्यक्रमय् चाहिँ वान टेकं ओके यायेमाः। जिमि छेँय् प्र्याक्टिस यानावनेगु। अले टेक मजुल ला हानं बाजु बाजु फुक्कं स्टार्टिङ अनसे हानं थायेमाः। वय्‌कः छिसं व इलय् गु वान टेकं ओके यायेमाःगु जमा यानागु छिसं म्ये हालादीगु जुल। आः खय्‌त ला लिपा वयाः नं छिसं म्ये हाला छुं वर्ष न्ह्यः नं पिकनादीगु दु, अले नं पिकनादीगु दु। हजुर। अन थाय् लाक गय् अनुभव यानादिया? छाय्‌कि व इलय् धइगु बाजं गाजं पहिलां तयार जुइ धुंकी सः जक तःसा गाः, व सःयात नं छिसं टुक्रा टुक्रा याना तये ज्यू, न्हापा गु छकलं हाः थें हाले म्वाः। तर अन थाय् लाक छित न्ह्याइपुल कि म्हाइपुल ले? द ला उलि लसा मरु छाय्‌धाःसा धाःसा एक्सपिरियन्स दइ मखु। आः मिजं मिसा म्ये हाले माः, मिजं मिसा म्ये हाला वने, लिपा हानं मिसा म्हुयाः म्ये हाला वइ, फिलिङ्स हे दइ मखु। न्हापा जिमि पालय् ला सुनां म्ये हाले फाल ना। अझ छुं आः न्हापा धइगु चाहिँ ला छकलं तुं लाइभ ब्यान्ड तुं म्ये हाला। सबगलि परिवार थें च्वं। आः थौंकन्हय् ट्र्याक सिस्टम धकाः दय्‌कल। ट्र्याकय् ट्र्याकय् म्ये हालीपिं, ट्र्याकय् ट्र्याकय् म्ये हाला जुल ला इमिगु चाहिँ भोकल चाहिँ गुबलय् चाहिँ डेभलप याः गुबलय् हार्मोनियम, तबला अझ नं बेसिकली वःसा का जिल हो का। छकलं तुं ट्र्याकय् धइगु चाहिँ, ट्र्याक धइगु चाहिँ कतिपिन्सं झीत चाहिँ लजको क्यं जुल का। झीसं ला सय्‌केल माये माल नि। छिनाप मेगु खँ ल्हाये मं दनि। वस्यां न्ह्यः न्हाचः धइकथं छिसं चाहिँ झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ निज्वःति म्ये न्यंकादी धाःगु न्यने दु। व म्ये छु न्यंकादी छिसं? म्ये जिं ददायुकाइ नेपालं याःगु ति रत्न दाइ नं चाहिँ हाय्‌कादीगु ति। 2043 सालय् ऐश्वर्य महारानीया जन्मदिन टाइमय् उबलय् चाहिँ जिं सेकेन्ड पुरस्कार कयागु दु का। थुगु नेपाल भाषाय् हालादीगु कि? मखु, नेपाली भाषां हालागु। उके चाहिँ रत्नदास प्रकाशं द सिरपाः बियादीगु, व चाहिँ खस म्येसां नं छकः जिं हाला वये नि। एक्लै धुनमा कति गाउँमा, एक्लै धुनमा कति गाउँमा, आँसु बगाई क्षण क्षणमा, आँसु बगाई क्षण क्षणमा, एक्लै धुनमा कति गाउँमा, एक्लै धुनमा कति गाउँमा। पुलांगु खँ, गु हालातःगु खँ लुमंकादिल, उकिया लागि सुभाय् देछानाच्वना। छिनाप हानं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीगु दु। थ्व झीगु च्यानल, झीगु नेपाः च्यानल मार्फत स्वयाच्वनादीगु खः। अले संगीतया छुं नं भाय् मरु। संगीतय् न्ह्यागु भाय् जूसां नं त संगीत गु पिहां वःगु दु, पिज्वःगु दु, व हे हालादीम्ह कलाकार थौं झी नाप दीगु खः। लिसें छम्ह वरिष्ठ कलाकार नं खत, प्रभात कुमार खेँ। वय्कः नाप खँल्हाबल्हा पलख लिपा हाकनं वयेगु जुइ, आः दिपाः कायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना छिकपिन्त ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम झीगु नेपाः च्यानल मार्फत न्ह्यानाच्वंगु दु। छिकपिन्सं सदां स्वयाः साथ बियाच्वनादीगु दु, उकिया लागि सुभाय् देछानाच्वना। आः न्हाचः निसें झी खँल्हाबल्हा जुयाच्वंम्ह कलाकार प्रभात कुमार खेँ नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कः नाप हाकनं छकः खँ लिसे काये। छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। लसकुस यानाच्वना। थुगु न्हाचः झीसं खँगु बाःया खँ नं ल्हाना, बाःनं च्वयादीगु पथिक, अले दीपक खँ, उकिया विषयस साहित्य विषय खँल्हाबल्हा जुल। बाःनं म्ये नं च्वयातःगु दु, लय् नं तयातःगु दु धाःगु न्यनागु दु, व खः ला? खः। बाःनं लय् नं तयादी, व म्ये च्वयातःगु किताब ला दु, यक्व हे दु। अले गु व बाःनं च्वयातःगु धाःगु म्ये, लय् तयातःगु धाःगु म्ये, व छिसं हालेगु ह्वःताः चूलाःगु मलात ले? बाःनं लय् तयादीगु ति, जिं निपु स्वपु चाहिँ हाले नं। रेकर्डिङ जुइ धुंकल? रेकर्डिङ मखु, स्टेज शो यानागु का, स्टेज शो यानागु का। व बसन्तया लय् तया बाःया खँग्वः तया। बसन्त ऋतुया रसगुल फसं थें जिगु मन उखें थुखें ब्वात। बहनी जुल खिचाख्वल जिगु मनय् भ्वखाय् ब्वल। चछि चछि न्ह्यः हे मवः, गथिं जाःगु ल्वय् नं कल, जिगु मन उखें थुखें ब्वात, बाःया म्ये का थ्व। बाः लय् नं बाःया? बाःया लय् चाहिँ व बसन्तया बसन्त, लय् जुल। लोक लसय् थें। अले मेगु ति खँ द चाहिँ थन धाये मास्ति वःगु ति चाहिँ सारा चाहिँ बाःया ति, आवा धाःगु ति, व नेपाल भाषाया ति म्येया ति छगू चाहिँ दुने किताब दु का। अले छकः गय् जुल का धाःसा, व च्यानल जिं स्वयाच्वना, छपु म्ये वल का दुने। दिन वंगु मचा, चा वंगु मचा, न्ह्याक्व ख्वसां नं ख्वये जि मगाः, दिन वंगु मचा। थ्व म्ये वयाच्वंगु ताल जिं। ताल झसुंग ताल, ए बाबा, थ्व म्ये ला जिमि बाःया ति म्ये खः थ्व। सुया नां तयातःगु धया धाइबलय् उकिया चाहिँ दुने नां ला जिं धाये मखने आःयात व मेम्हेसिया नां दु का दुने रचनाकार। काचाकाचां जिं ला छेँय् वयाः चाहिँ स्वया का जिं। स्वया किताब चाहिँ ठ्याक्क लुयाः वल स्वयाबलय् ला बाःया ह्यान्डराइटिङ नं दु, बाःया किताब। धाइबलय् व म्ये चाहिँ आः खुयाकाःगु जुल का। खुयाकाःगु जुल का दुने। कम से कम गय् धाःसा खुयाकाःगु तक नं जिं छाय् धाये मखु धाःसा इमित यदि थःम्हं मस्यूसा व रचनाकार व च्वमि मस्यूसा सुंक खालि नां तयातःसां ज्यू, लिपा ला न्यंकन यानाः लिपा तःसां नं ज्यू नि। जाने जुयाः वया नां तया ब्यूगु ला। वया ला, व खुयाकाः हे बराबर। खुयाकाः हे धाये माल का, वय्कलं छाय् सा व ला न्ह्यवयातःगु म्ये जुल। वय्कलं छु बिचाः यात ला, पुलांगु म्ये खत, सायद आः व रेकर्डिङ मजू जुया। रेकर्डिङ मजू जुया खइला रे, वय्कःपिन्सं तःगु खइला। वय्कः कलाकारत छिसं अले वय्कः गु हालादीम्ह दु। हालादीम्ह नां धइमरिसां स्वयं नापलानाः छुं धायेगु, धयादीगु बिचाः? नापलानाः ला छु जि छेँय् वना का। छु धयादिल वय्कलं? छेँय् वनाबलय् चाहिँ, छेँय् वनाः चाहिँ थथे खः, थथे थथे खः, जिके प्रुफ दु। जिके फुक्कं नं दु धकाः धयाबलय् चाहिँ मखु, न्यंकन यानाबलय् चाहिँ जिमि चाहिँ पाजु हे खः। जिमि पाजु हे खः धकाः धाल धकाः धालकु, धालयु भरय् चाहिँ, अथे यानाबलय् लिपा लँय् नापलाःबलय् नं वं चाहिँ मखं ब्वयाः वन छु। मखं ब्वयाः वंबलय् पुरा चोरी हे जुल नि थ्व ला। मखु, आः व अथे खःसा छिसं गु दु म्ये, बाःया म्ये, अब थःम्हं पिकाये ज्यू नि। थःके प्रुफ हे दःसिन ला, मेमेगु म्ये नं तयाः छिसं पिकाये बिचाः मदु थें? आः जिं याये मानि, आः बाःया द चाहिँ व हे अथे जुयाच्वंगु दु, जिं बाःया ति म्ये चाहिँ व हे नं जिं पिकया बी जिं। व हे पिकया चाहिँ अथे याना बी का। धाइबलय् छितः छगू धाये गथे कि छि कलाकारया नातां छि नेपाल भाषा आपालं संकिपायात म्हितादीगु खने दु, खत म्ये नं छिसं हालादीगु दु। तर म्ये हालेगु भचा म्हो, थ्व कला क्षेत्रय् अप्वः खनेदु, थ्व अभिनय क्षेत्रय् खनेदु छाय् थें? व गय् धकाः धाःसां दु नि, आः गय् जू वन, न्हापांनिसें दबुलिनिसें वयाः चाहिँ जू जू संकिपाय् वल। आः थुकी चाहिँ म्ये नं महालगु मखु, हालाहालाच्वंगु फाट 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 न्हापा थें तुं चाहिँ सक्रिय रूपं चाहिँ दुने न्ह्याथाय् नं चाहिँ वनाः चाहिँ स्टेज जिम्मा याना धयाः नि, थौं चाहिँ थन फन थासय् चाहिँ म्ये हाः वने मखु ला, हुँ याकनं। याकनं ल्याहां वने धकाः मांपिन्सं छ्वयाच्वनी, बापिन्सं छ्वयाच्वनी, व हिसाबं जुल। म्ये हाला। आः थुकी संकिपाय्, संकिपाय् जक वंबलय् अले अले रियाज यायेत नं फुर्सद मदु। धायेबलय् गु आकनं कनादीगु कथं छेँय् चाहिँ छगू हिसाबं लकस, छगू वातावरण चाहिँ बांलाःगु जुल। छाय्‌कि न्यनेदु कथं उइलय् धायेका, आकनया जमानाय् इलय् चाहिँ स्टेजय् या गन दबुलिइ प्याखं हुने या म्ये हाः वने धाल कि मांबौपिन्सं मछ्वयु, थथे मांबौ ख्यलय् जुल धकाः धायु न्यनेदु। आः छितः ला मांनं हे हुँ धकाः धायु छगू हःपाः ब्यू दु। व ला पक्का, छाय् धकाः धाःसा उबलय् अझ हिरोइनत मिजंम्हेसित मिसा याःगु जमाना का। उ टाइमय् जिमि मांपिन्सं बापिन्सं छ्वयाच्वंगु का। व हिरोइन जुइम्हेसित, हिरोइन जुइम्ह नं गजाःम्ह धकाः छम्ह अजाःम्ह ति लात कि जिमि हिरोइन जुइम्ह ति मखु। आखः छगू हे मसःम्ह ति, निरक्षर दु नि, छुं हे मसःम्ह ति का। अले वइत चाहिँ अले अले व डायलक्स ल्हाल्लां थथे याना, जिं छन्त चाहिँ, छ चाहिँ गन वनेत्यना धकाः धाल ला। छं झट्ट लुमंके माल, ए, जि अन वनेत्यना लुमंके खः कि मखु धकाः, ए, स्यँ, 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 वइत चाहिँ हिरोइन यानागु का। मिजंत मिसा जुइमाःगु का, मेकअप यानाः। तर छम्ह आखः मसःम्हेसित नं चाहिँ अभिनय याकाः व डायलग कन्ठ याकाः। छंगु नां छु धाःसा नि वं ला, ए, जिगु नां थ्व ला धायेगु अथे वं वन नि। व हिसाबं स्यँ, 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 एकदम याका। थथे नं जुइ फु, दीपक अथे यानाः यानावल खः नि जिमिसं। दुःख ला यक्व हे सिया का, धया, छु याये। व हे खः छगू आः, तर नुगः क्वसाः खनेदु कथं छि थ्व म्ये हालेगु ख्यलय् सिबें नं चाहिँ अप्वः अभिनय यायेगु ख्यलय् छि यक्व नुगः क्वसाः खनेदु। आः छिसं थ्व म्ये हालेगुयात नं हाकनं न्ह्याकादी माःसा गन न्ह्याः वनादी छि? आः न्ह्याके आः चाहिँ दुने आः बिस्तार बिस्तारं चाहिँ दुने रेकर्डिङ नं याये। आः बाःया म्येत जिं चाहिँ कलेक्ट यानातयागु दु। कि यानातयागु उकी बांबांलाःगु म्येत फुक्कं चाहिँ आः पासा कीर्तिश्याम सुन्दरजुयात बियां जि ला अन लय् चिने थःम्हं हाला याना चाहिँ व बाःया व छिं ला थःम्हं ला चाहिँ याये माल, उजागर याये माल। न्हाचः धइकथं बाःनं गु च्वयादीगु म्येत न्हाचः न्यनेबलय् नं बांलाः खनेदु, खँग्वः यक्व ग्यसुला, यक्व भचा पावर दु थें याःगु म्ये जुइ। तर थौंकन्हय् पिदनीगु नेपाल भाषाया म्येत भचा ग्यसुला, भचा कम म्हो धकाः धाइ। छि छम्ह पुलांम्ह कलाकार जूगु नातां गय् यानाः खंकादी थौंकन्हय् संगीत ख्यःयात? बांमलाः ला मखु, बांलाः तर गय् धाःसा, आः बाःपिनि पालय् याःगु ति छगू म्ये व स्वाद का। शब्द गहिराइले समुद्रय् अन चाहिँ गजाउ धइगु चिज तयाच्वनी का। आः थौंकन्हय् रफ टफ का व। जिं धायेगु रफ टफ का व। आः क्षणिकय् चाहिँ कोठाय् दुने च्वनाः छकलं तुं चाहिँ म्येया चाहिँ सृजना जुइ। आः बाःपिनि पालय् अन महिनौं, महिनौं, महिनौं व हे छपु म्येत गुलि त रटे याइ। आः छेँय् चाहिँ फुक्कं संगीतकार जुल, बाःपिनि थः वयाः चाहिँ रियाज यानाच्वनी। व न्यनेदु कथं व छिसं धयाथें गु थःपिन्त छेँय् छगू सांगीतिक लकस व दु जुल, छिकपिन्त गु छेँय् प्र्याक्टिस यायेगु थाय् नं दु जुल। अन बाःया इलय् धाये या आकनं इलय् गज्याः गज्याःपिं कलाकारत अन थ्यं वः? गन, बाःया थाय् कि? बाःया थाय् चाहिँ बाः न्हापा दु इलय् व प्र्याक्टिस यायेगु थासय् सु सु कलाकारत या भचा? प्र्याक्टिस यायेगु थासय्, प्र्याक्टिस यायेगु थासय् स्यानि थुकी चाहिँ बाःया थाय् छेँय् तुं चाहिँ पूर्णबहादुर थापा, रत्न दाइ जुया जुल, अले द्वारकालाल जोशी, महेन्द्रलाल, लाखे, अजापिं, चाहिँ अले सत्यनारायण राजभण्डारीपिं झायाच्वनादीगु छेँय् माहौलय्। थ्यं। अले कृष्णलाल नकर्मी, रत्नलाल नकर्मी, न्हापांनिसें। धाःसा वय्‌कः नेपाःयापिं दिग्गजपिं कलाकार, दिग्गजपिं, दिग्गजपिं, लिजेन्डरीपिं। वय्‌कःपिं वरिष्ठ भचा दिग्गजपिं कलाकार छिसं गु खंकादिया। वय्‌कःपिं नाप छुं छि नाप खँल्हाबल्हा यायेगु छुं ह्वःताः छिसं चूलाकादी कि मदी? खँल्हाबल्हा ला याला याना उ टाइमय्, गय् धाःसा दन चाहिँ स्याबास बियागु दु नि। बाबु छं नं बाः थें तुं जु नि धकाः धाइ। मोहन प्रसाद जोशी का बाबु धकाः धाइ। आः केला चाहिँ सितार चाहिँ थानाच्वंगु न्हापा। आः तिनि चाहिँ म्यारिज जुइसकं ति वं चाहिँ टोटल धायेमाल का, किजाला म्ये हालाच्वंगु जुल। दु बाःपिनि सर्कलय् चाहिँ संगीत ख्यलय् चाहिँ थियावंगु दु। मां हार्मोनियम थाना, तबला थाना म्ये हाली। मांनं नं? मांनं नं म्ये हाली, मां 7-9 महिना चानचुन दत मन्त। मांनं नं हार्मोनियम थाना चाहिँ म्ये हाली, गनं चाहिँ झी ज्याझ्वः जुइबलय्। ज्याझ्वः जुइबलय् सप्ताह यति दिलय् मांयात सःता वइ, भजन कीर्तन याइ। वया का, व किसिमं संगीतया माहौल छेँ दु जुल। तर थः मस्त संगीतय् गुलि तक भिले फुं ले? जि मस्त चाहिँ चिर्कंम्ह मचा मित्र स्कुलय् तयातइबलय् कैकेयी रोल छगू याःगु दु का वं मचां। कैकेयी रोल, व छि रामायण याःपति कैकेयी रोल याःगु दु। तःधिकःम्ह ला उलि वास्ता मरु या। छम्ह छम्ह चाहिँ मांबौया गौ काइ थाय् चाहिँ चिर्कंम्ह भतिचा वं थें च्वं का। कला क्षेत्रय् थ्यू थें च्वं। छिसं थ्व कला क्षेत्रय् म्हितेगु झ्वलय् चाहिँ नि बौद्ध नाटक। हजुर। सिद्धार्थ गृह त्याग यानाः म्हितादिउ दु। उके गय् यानाः ह्वःताः चुलाउ खः, उके म्हिताः छिसं गय् अनुभव यानादिया? व सिद्धार्थ गृह त्याग ला जि थ्व न्हापा आयो हिसाबं 25-26 वर्ष दत जुइ का। सिद्धार्थ गृह त्याग म्हितूगु, उले मनिष कुमार श्रेष्ठ सिद्धार्थ जूम्ह पति का। न्हापा चाहिँ न्हापाया ग्रुप खः, अले त म्हिता। अनं लिपा म्हिते सिधल। अनं लिपा हानं चाहिँ थ्व 1127 हानं दय्केगु कुतः यात का। कुतः याःबलय् छन्हु जक माःगु जुल। छन्हु जक जुइम्ह ति मनू ला व चाहिँ सम्पूर्ण डायलग्स ल्हाये माःगु। सिद्धार्थं हुँ छु धाल ला चाहिँ छन्हु जक सारा वृत्तान्त कने माःगु। याये मफु, अले किरण दाइपिन्सं माः जुल, व चाहिँ कृष्ण भक्तपिन्सं नं, सु जुइ, सु जुइ, फया मफुत, प्रभात छ वा छ जुया धाल। अले जिं धया चाहिँ न्हापाया न्ह्यपु मखु दाइ जि। न्हापा चाहिँ भतिचा गंसि एकदम किया चिया फु, थौंकन्हय् भतिचा पारिवारिक टेन्सन यानाः छकलं छकलं ल्वहंने फइ मखु धकाः। फइ मखु, फइ मखु, जि म्हिते मखु, म्हिते मखु, मखु। अथे हे जिं कर याना, किरण दाइनं मखु रे प्रभात, छं म्हिते, सुं हे मरय् धुंकल, म्हितेपिं मखु, मरय् धुंकल धाःबलय् छु याये ले याःसा, म्हिते माली ले धकाः। न्ह्यागुसां रोल म्हिते धाल का ले चाहिँ। न्ह्यागुसां रोल किरण दाइनं धाःगु मखु कि, मेगु पर्सन the चाहिँ। किरण दाइनं the ला अब छन्हु जक हे अछि यानाच्वंगु। न्ह्यागुसां म्हिते। म्हितेगु याःसा छु रोल म्हितेगु धकाः धाःबलय् द्वारपाल जु धाल का। अरे, द्वारपाल जु धाल the चाहिँ दु नि। अभिनय ला अभिनय, व नं अभिनय, थ्व नं अभिनय, तर छन्हु जक जुयाः म्हिते धुंकाः व हे हानं जि द्वारपाल जुल इज्जत हे मन्त नि। खः, खः, खः। कम वाल, आम स्क्रिप्ट हिँड। अरे, स्क्रिप्ट कयाः छेँ, जिगु छगू छु बन्द गरेर छेँ अनुसार के, न्हापा छु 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 म्हितूगु ति फाइल डायलग्स फुक्कं फाइल याना तयागु। व स्वइबलय् चाहिँ व ठ्याक्क स्वइबलय् छेँ यंकूबलय् ला फोटोकपी वया का। मिसिनं तया तया थें तुं। जूबलय् ला का कमाल जि छन्हु जक जुइ धकाः धया चाहिँ छन्हु जक जुया। उ टाइमय् का छन्हु जक जुया रिहर्सल यानाच्वनाबलय् न्ह्याबलें धाइ रिहर्सल यानाच्वना। ए प्रभात, सिरियस मव रे, सिरियस मव धाइ। न्ह्यःने च्वंपिन्सं हाय्‌काच्वनी छु द। व ह्युं थनाः त हाय्‌काच्वनी। अब पक्री ल्हातय् तयाः चाहिँ फुक्क उयो वसः तिसः फुक्कं तयाः जि उइत चाहिँ व परिनिर्माण यायेत चाहिँ जंगलय् वनी, जि ला छेँय् वनाः त पक्री फुक्कं चाहिँ सामान बुझे याः वने माल नि। खः। न्हिकाच्वनी, न्हिकाच्वनी। का छिमिसं द न्हिका आसिना व एकेडेमी ज्यू चाहिँ ताइँ स्व छिमिसं धकाः धयाः चाहिँ इमित तयेबलय् उबलय् नं 800 जवान कि करिब गुलि सिट दु? दक्व जा। सारा जाः जक ला च्वने मफयाः चाहिँ बँय् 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 च्वंपिं दु का। अय्‌सा थ्व हे संकिपा हो, झीसं थुगु बौद्ध संकिपा सिद्धार्थ गृह त्यागया छुं छित छजः निजः छुं डायलग वःसा छकः डायलग। झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छुं न्यंकादी कि, उके। हजुर, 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 अवश्य। उके गय् धकाः धाःसा, सिद्धार्थ व छन्हु जंगलय् चाःहिउ नि। जंगलय् चाःहिउ निबलय् धुसिलुम्ह बुरा, बुरा कां खुं दुनियाँ अनेकन खनाच्वनीबलय् उइत विरक्त लगे जुइबलय् छगू टाइमय् अले चाःहिउ निबलय् का छन्हु जि ला परिनिर्वाण लागि, म शान्तिया लागि जि छेँनं पिहां वने। जि थथे यानाः कलहलय् चाहिँ पारिवारिक जि च्वने मफुत, का छ छेँय् हुँ धकाः धयाः वया वसः इसः तिसः पकडे फुक्कं दः ज्वनाः का छन्हु छ छेँय् हुँ नि, बांलाक खबर थ्यंका ब्यु धकाः धयाः। जि उबलय् चाहिँ छन्हुत चाहिँ अब चाहिँ सिद्धार्थ जि गथे यानाः धायेगु सा, हुँ धाःगु दु वने फुगु मखु जिस का। हला? त्वःते फु मखु उइत। छेँय् अजाःगु चिज खबर गथे यानाः छेँय् याये। व छगू चाहिँ डायलग्स। ज्यू, ज्यू, हस्। आः जिं छु यायेगु? आः जिं छु यायेगु? जितः नं प्रव्रजित जुइगु आज्ञा बिया बियाहुँ धयां आर्यपुत्र नं लाय्‌कुलि लिहां धयाबिज्यात। लाय्‌कुलि थ्व वसः तिसा जक ज्वनाः गथे लिहां वनेगु? महाराजां सिल कि छु धाइगु जिं? उकिसं नं, उकिसं नं यशोधरा देवीं न्यना बियाबलय् जिं छु लिसः बीगु? हे दैव, आः जिं छु यायेगु, आः जिं छु यायेगु? अले थुके स्वाःगु जुयाः जिं धायेधुन। थुके मेगु छगू सिन थुके स्वाः स्वाःगु छु। अथे चाःहिउ वनाच्वनीबलय् चाहिँ भिक्षु छम्ह खनी का। मासुक वस्त्र पुनाः बिस्तारं वयाः भिक्षु छम्ह खनी का। छन्दक, व मासुक वस्त्र पुनाः वयाच्वंम्ह सु ले? आर्यपुत्र, व छम्ह भिक्षु खः। गृहस्थी जीवनय् अनेक अनेक प्रकारयागु जन्जालत दुगुलिं अज्याःगु जन्जालं मुक्त यानाः सत्य ज्ञान मालाः जीवन मुक्त जुइ लँपु कयाः वयाच्वंपिं जूगुलिं हे अमित भिक्षु धाःगु खः, आर्यपुत्र। थ्व धाये। तसकं यइपुक छिसं धयादिल, डायलग नं कनादिल, यक्व सुभाय् देछानाच्वना। यक्व न्ह्यइपुक छिसं गु डायलग स्वकुमि भाजु मय्जुपिन्त न्ह्यब्वयादिल। आपालं सुभाय् देछानाच्वना, छिगु जीवनय् ल्वःमंके मफइगु व छगू नं घटना छिसं कनादिल। थ्व छगू धाये गथे कि झी यक्व कलाकारतय्सं धाये या, यक्व झी मनूतय्सं धाये या कि छम्ह फुटबल म्हितूम्ह प्लेयरं नं जि बल म्हितू म्हितू मरेमा। या छम्ह कलाकारं नं जि स्टेजय् मरे दःसां ज्यू, या सुटिङ यायां मरुसां ज्यू धइगु किसिमं खँ धाये या। छिगु बिचाः गथे दु? छि गुकथं छगू धाये, थ्व धाये न्यन ला ममरु, तर अथे खःसां छगू लुमंके बहःजू कथं चाहिँ धयादी माःसा छिगु इच्छा छु गथे खः? दन अथे धाःजुल नि। स्टेज यायां स्टेजय् चाहिँ मरुसा ओहो धइगु छगू दु नि। गुलि योगदान यानाच्वंगु दु नि। छाय् व अभिनयप्रतिको लगाव का दु नि। लगाव जिन्दगी थुके खः जि। धइगु हिसाबं जुल। व छगू प्रमाण हवे मास्टर प्रमाणित छगू हिसाबं जुल नि, छगू दोषी थें तुं जुल नि, फलानु थें याना मरु जुल नि। यात एतना जुइ दासा जुइ। आ, धइ थें तुं जुइ मखु। का छिसं छिगु नुगः खँ कनादिल, उकिं यक्व सुभाय् देछानाच्वना। छित झीगु च्यानलपाखें चिचीधंगु द्वलफा छगू देछानाच्वना। ए, सुन। दकलय् लिपा झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त छि थ्व संकिपा ख्यलय् यक्व म्हितादी धुंकल। छिगु अनुभव, छिगु नुगः खँ, छिगु फ्यानतय्त छु धयादी? जिं स्वकुमि मय्जु, भाजु मय्जुपिन्त जिमि फ्यान धायेमाल, इमित फुक्कसितं दु। जिन्दगी अभिनय याये जूसा छगू बांलाःगु टिम ज्वनाः बांलाःगु, छु धाइ वइत? इच्छा। इच्छा, आकांक्षा थःगु ज्वनाः हुँ, उखें थुखें चाहिँ जुइमते बांलाःगु हिसाबं जुयाः चाहिँ जुल ला वंसां ज्यू। ताले उ किसिमं जुल धाःसा नुगः चकंक झासँ, थ्व ख्यलय् झासँ। थ्व ख्यलय् वनेत व हे खः, थःगु चाहिँ आत्मबल बल्लाके माल, नुगः चकचक धाये माल। मखु, थःत चाहिँ टेन्सन जुइगु जुल ला छुं नं याना नये फइ नं मखु वना। बांलाः बिचाः ला झासँ। हजुर, यक्व सुभाय् देछानाच्वना छित। यक्व सुभाय् देछानाच्वना छित। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वःस थुगु झीगु ज्याझ्वः, झीगु नेपाः च्यानल टेलिभिजन न्ह्यब्वया ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम मार्फत छिकपिन्सं थौं छम्ह अथे वरिष्ठ कलाकार, छम्ह नेपाल भाषा ख्यलय् आपालं म्हितादी धुंकूम्ह कलाकार नाप खँल्हाबल्हा स्वयादिल, यय्कादिल धइगु भलसा कयाच्वना। व कथंयापिं व्यक्तित्व थ्व ज्याझ्वः मार्फत हाकनं न्ह्यब्वयेगु जुइ। छिकपिनिगु हःपाः तिबः मतिना सदां दइ धइगु भलसा कयाच्वना। नापनापं छिकपिन्त छुं नं नुगलय् तिक्क छुं मियु दःसा जिमित तप्यंक स्वापू तयादी फइ। लिसें जिमिगु फेसबुकय् नं छिकपिन्सं थ्व नां मालादिल धाःसा, थ्व च्यानलया नां मालादिल धाःसा अवश्य नं लुइकादी फइ। उकी थःगु नुगः खँ प्वंकादी फइ। उकी छिकपिनिगु तं या लसता छु खः प्वंकादी फइ। व हे जिमित छिकपिनिगु मतिना खः धइगु जिमिसं भाःपियाच्वना। थ्व हे धासें जिपिं सकल युनिट पुचःयात उजं बियादिसँ। लिपा हाकनं नापलाये जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।